जय जोहार संगवारी हो, मैं ज्ञानेश। मैं टोमेश। अउ आज लेके आन हमन आज बोरे बासी के चैलेंज, जेमे साथ ही साथ दो ठो चटनी हे अउ दो मिर्ची भी हे। अउ बासी तो आप मन देख लो, ये दे। अउ एमे तो पूरा पानी हे, पानी नहीं पी सकत ज्यादा। अउ पनिशमेंट हे, जइसे आप मन देखे हो गुपचुप वाले में, वइसने सेम यहू में हे। जेन हारी तेन हा ये चार चार भांटा खतम करी, मतलब जेन हारी तेन हा, अउ जीती तेन तो मजा ही ली। आप मन बस देखते रहो। अउ यार, नया हो हमर चैनल में तो प्लीज सब्सक्राइब कर लो अउ लाइक भी कर लो। अउ फिर चालू कर दे, चालू कर। आप मन बस देखो अउ पनिशमेंट कोन ला मिलथे देखथन। वैसे भी मैं जीतता हूँ, जीतते नहीं हूँ। तो खाए के बाद पता चल जाथे। एक, दो, तीन, गो। चलो खाओ। चटनी नहीं चबा। मैं पानी खतम कर दे। दोनों चटनी अउ मिर्चा। जानबूझ के गिलास खरीद। कैसी चटनी लेके रखे मैं? मजा आ गए। कौन कौन खाता बोरे बासी, कमेंट करके बताओ। गर्मी दिन में स्पेशल बासी अउ चटनी। खतम कर, हम बात कर रहे हैं। मिर्चा नहीं खा, खा ले। आराम से, बंद कर। तो टाइमर खा। बंद। टाइमर के लिए खेले, बुला ले। हाँ। देसी नॉलेज में, नॉलेज में। सोचा बच्चे, खाइए अभी। हाँ। नहीं। टाइमर। इधर, इधर, इधर। पूरा लूट दिस। हाँ। बासी खा सकते, खानी है तो का बासी खा। अब खाए लग पड़ी, खा कर। मिर्चा कौन पे गया? वो सबूत के झूठ हम खाओ। हाँ। मैं जीत गया। मैं बोला क्या? हाँ, हो गया। गरम दे दे, देखा। वाह। हाँ, संगवारी हो, जैसे कि फिर से दूसरा वीडियो में मैं फिर से जीत गया हूँ। आज बासी खाओ, फिर मजा आ गया खाए में। और एक बार फिर से हार गए भाई यार। और आप मतलब पता रहिस कि पनिशमेंट में चार ठन भांटा खाना रहिस। चार ठन रहिस, एक ठन खाना रहिस। वाह। नहीं, चारों चारों खाना रहिस। देखियो, फिर से लूट दी। सेकंड में मैं यहाँ पूरा बासी खतम कर दे, एक कटोरा रहिस हे। और साथ में दो ठन चटनी रहिस हे आमा के, दो ठन मिर्चा और दो ठन हरी मिर्च, हरा बड़े तीखा बड़े वाले। आधे मन पूरा जहाज जहाज करत अभी भी। सही को खा रहा। हाँ। तो जैसे ये पनिशमेंट वाले काम आगे तो अपन खाओ यार। अब खवाथन, ये ले। दही चाट है। हाँ। हाँ। खा ले, बाकी संगी हो, कैसे करूँ? नहीं, नहीं, ये भी देखथन कि कितना जल्दी में खतम करते हैं। वाह, का चले, देखो। एक मिनट। चार ठन हे भाटा, तो ये भी देखथन कि कितना समय में खतम करथे। ये पनिशमेंट हे ना, हारे तेकर। मोर से जीत नहीं सके, बातें नहीं है। जीते कभी नहीं जीत सके। पिछले टाइम की तरह हदरा ही छरे, अब का करबे, मुंह लग खाए लगन। चल त फिर एक, दो, तीन, स्टार्ट। रुक, रुक, रुक। गलत हो गए। चल, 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 कोई बात नहीं। चल, खा, कहीं नहीं हुआ। ये छोड़ दे, कोई बात नहीं। एक। या, पूरा भाटा सही हुआ। दो। अरे रे, अरे रे। ले, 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 बोरे बासी अउ खाबे। बोरे बासी खा। ले, ले, हंस मत, हंस मत। खतम। हाँ, एक पाव बचे। एक पाव बचे। तीन ठन, चार ठन रिहिस तेमे तीन ठन होए। एक ठन बचे। चल। ले, आराम से खा। अरे, भाग गए, हो गए पूरे। तीन ठन बस खाए इसे। अरे, ओमे ला कट करके हमें ओमे ला रोक। हाँ। लास्ट लो, नहीं, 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 कोई कट what नहीं है। पूरा आप सब जन देखो और पूरा एक नहीं खा सके मैं। और छोड़, एला अब अगली बार अभी खाओ। काबर रखे हम, एकरे बंटा। भाई, पनिशमेंट भी पूरा करिस हे तीन ठो, लेकिन एक ठो बच गए। ओला अगले वीडियो में खवाबो, तब तक के लिए एला नहीं, मार्किंग नहीं, बाद में रखे इधर। त संगवारी हो, आप सबो जन से एक विनती है कि हमर चैनल ला सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो। और जितना हो सके उतना शेयर करो और लाइक करे बर झन भूलो। और साथ ही साथ हमर अउ नया नया वीडियो देखे बर अपन बेल आइकन मतलब घंटा ला दबा दो, फिर जाओ। और फिर मिलते हैं अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय। गोरी तोरे चेहरा मोर दिल ला छुवे वो, गोरी तोरे चेहरा मोर दिल ला छुवे वो, मोला बइहा बनाए वो, गोरी ते दीवाना।